ब्लॉग की शुरुआत बूंदाबांदी के साथ। हेलो जी, राम राम सारा, स्वागत है आपका मेरे एक और नए ब्लॉग में। मेरे भाई गाड़ी धो लाया था और मेरी बेबे और सारा सामान ठा लाई थी मेरा भीतर तै। मैंने कर दी थी अपना सासरो जाण की तैयारी, क्योंकि सवेरे मैं ब्लॉग बनाया कोनी पाई। मेरी माँ और मेरे पापा सारे बाहर चले गए थे, तो मेरी बेबे तक मैंने काम कराना पड़ा था और जसबी भी हैंडल करनी पड़ी थी। फिर हमने नहा लिए थे, धो लिए थे, तैयार हो लिए थे। मेरे पापा ने और मेरे भाई ने मान कर दी थी, मतलब वो भाई है मेरा। और मेरी माँ ने भी म्हारा सिर पुचकार दिया था दोनों का। मेरे पापा ने म्हारे तक पैसे दे दिए थे और बोले, "बेटा, सुख शांति तै रहियो, अच्छे अच्छे काम करियो, लाणा आला काम ना करियो।" मैं, "ठीक है पापा।" माँ बाप ने तो यही रहा करे, बस बेटी का घर बस्या बसाया रह जे सुख शांति तै, सासू ससुरे की सेवा करे। फिर मेरी भाभी भी आ गई थी, "माँ जे आओगे के सारे?" फिर मेरे भाई ने गाड़ी धोई थी तो यो साफ करण लग गया था और पूंछ दी थी, पूछण लग गया। फिर इसका ध्यान कोन था, सिर्फ पूछण में था, नू कोन बेरा था इसने जसबी खिड़की में के या पड़दी पड़दी बच गई छोका, इसका चोट तो लगी कोनी, मतलब मेरे भाई ने जदे गोदी पकड़ ली थी। फिर हम गाड़ी में बैठ गए थे और मेरे भाई ने फ़ोन कर दिया था मोनू धोरे कि हम चल पड़े, आधा रास्ता में लेना आओगे हमने। फिर मेरी माँ ने टायर सिला दिए थे और हमने भी सबकी बाय बाय कर दी थी और सबने म्हारे तक भी बाय बाय कर दी थी। जसबी ने खेल सा पहरा था, एक बारी बाय करे थी, एक बारी नू कहती, "आऊँगी, आऊँगी।" बाय बुए करके हम चल दिए थे। रास्ते में रुक गए थे क्योंकि मेरे भाई लेने लग गया था फ्रूट। जसबी वेट करे थी, "मामा कोनी आया, वो आ गया, वो आ गया," नू करने लगी थी। फिर हम पहुँच गए थे मोठ। मौसम हो रहा था बूंदाबांदी का। इब तो कई दिन हो गए, राम जमा अच्छा बरस जेवा है, न्याल कर रखे हैं। फिर हम पहुँच गए थे माजर पे, ये आ गए थे हमने लेण आधा रास्ता। फिर जसबी करण लगी थी अपना पापा का पारी। फिर मन देखे इतने बड़े बड़े घेवर के पेड़ हैं, बेरा ना कित लेके जाओ थे, मन तो कोई दुकान दुकान दिखे नहीं आस पास है। हम चलण लग गए तो जसबी बोली, "मैं तो मामा के पास जाऊँगी, मैं कोनी आंदी।" फिर हम इस धक्के ते ले आए बुलो बुला के। फिर जसबी देख लो जमा पूरी मायूसी हो रही है, नू करे मामा मामा, और पूरा एंजॉय भी कर रही है हवा का। फिर मैं पहुंच गई थी मेरे सासरे यानी कि पाली, और फिर हम गाम में आए तो नहर आ रही थी, बालक नहाण लग रहे थे। हम घर पहुंच गए थे, जसबी अपने दादा ने देख के बैज ली थी और गोदी चढ़ ली थी। फिर मैंने मेरी माँ के नमस्ते कर दी थी और आशीर्वाद ले लिया था। कुछ सामान मेरी माँ ले गई थी और जुणसा जुणसा मेरे पर चल्या वो मैंने ले लिया था। बाकी का बचदा ही है, उतार लाए थे गाड़ी में। फिर पड़ोस में तो चेतना आ गई थी, नमस्ते करने लगी थी, बोली, "नमस्ते चाची माँ, नमस्ते भाई।" कोई कोनी घरा। उरे तो देख, मेरे पड़ोसियां ने भी वो हो रही है टेंशन, आई कोनी, आई कोनी। फिर अड़ोसी पड़ोसी सारे नू कहण लगे थे, "ताम बिक जो, जो तुम्हारा जी कोन लगदा, ताम रौनक करे रखो हो।" फिर मैं सूट दिखाण लगी थी मेरी माँ तक, जो जो लेके आई थी, मतलब मैं 10 सूट लेके आई थी, सारे बढ़िया बढ़िया थे, और बताण लगी थी मतलब के के बात है, के के नहीं। फिर मेरी नानी ने मेरे तक मतलब पीलिया भी दिया था सोण का, वो कुछ बताण लगी थी नू नू है। फिर हम सो गए थे और सवेरे उठी तो मैं, ये पापा बेटी तो सुते थे। फिर मैं चाय बनाए ल्याई थी, मैंने ये उठाए दिए थे और हमने चाय चुए पी ली थी। और फिर मैं नीचे चली गई थी, कर दिया था मैंने नीचे का, पहले झाड़ू मार दिया था, फिर मैंने पोछा भी लगा दिया था। इतनी देर में आ गए थे अमरूद बेचण आले अंकल। फिर मैंने सुथरे सुथरे अमरूद ले लिए थे। जसबी अमरूद सब ते राजी होके खा कर, मतलब फेवरेट फ्रूट है शायद तो उसका, क्योंकि वह जितने अमरूद राजी होके खाओ इतना कोई भी फ्रूट कोन खांदी। तो लुआ के अमरूद मैं ले आई थी भीतर। फिर मैंने कर दी थी सब्जी छोकण की तैयारी। पहले प्याज टमाटर छोक दिए थे और बेसन का घोल बना लिया था। हम बनावांगे कढ़ी, फिर तो सामण लग जाएगा, बनाण कोन पावां, तो मखा इतना 2-4 दिन कढ़ी ज़्यादा खावांगे। फिर मैंने कढ़ी छोक दी थी और रोड़ दी थी। फिर मेरी माँ बनाण लगी थी रोटी, जसबी की नौटंकी देखे सको आप। फिर मैं ऊपर आई तो पूरी तेज एकदम तो बारिश आई। फिर मैंने ये पौधे सारे बाहर ना कर दिए थे, मतलब छज्जा नीचे थे। मखा अच्छी बारिश लाग जाएगी इनको, बूंदाबांदी तो अच्छी ग्रो करेंगे ये। और मैं भीतर का करण लगी थी झाड़ू पोछा, नीचे कर आई थी, फिर ऊपर का करण लगी थी। फिर सो गई थी मैं, दोपहर वाली चाय चढ़ा दी थी मैंने उठ के, और फिर मैं नहा ली थी। नहा धो के फिर मैं नीचे गई तो देखा ये पापा बेटी बाइक पे बैठ आए थे। फिर मैं जसवी ने तारण की कोशिश करूँ थी, जसवी उतरी कोनी, या दोबारा लेके जानी पड़ी। फिर मैंने कर दी थी शाम का खाने की तैयारी। मेरी माँ और मेरे पापा लगावांगे मच्छरदानी, तो मेरी माँ जड़ा जड़ा तक बैठ रही थी ओड़े, मतलब सिलाई करण लगी थी मच्छरदानी की। और फिर हम भी पहुँच गए थे मेरी माँ मेरे पापा के लिए नोरा में। मेरे पापा ने भी मच्छरदानी एक साइड तो मेरे पापा ने बांध दी थी, एक साइड तो मेरी माँ ने बांध दी थी। फिर मेरी माँ वाली तो कोनी सेट I, मेरे पापा ही ने दोबारा बांधनी पड़ी क्योंकि बीच में जगह छूट गई थी। और कुछ मेरे पापा सीढ़ी पे थे, मेरी माँ गुमैन पे थी। फिर जसवी छोटा टुकड़ा ले रही थी मच्छरदानी का, यो आपका दादा ने देवा थी। आज के व्लॉग में इतना ही, मिलते मेरे नेक्स्ट व्लॉग।